जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो यार, अमलेश नागेश और एल्सा घोष के जोड़ी सबसे पहले देखे रहिस हे ले शुरू होगे मया के कहानी ये मूवी में, और ये मूवी हा अतना सुपरहिट होय रहिस कि ना अभी तक ये मूवी के रिकॉर्ड ला कोई भी मूवी हा तोड़ नहीं सके। अमलेश नागेश और एल्सा घोष के जोड़ी के बात करबे त एक ठक अउ मूवी में देखे बर मिलिस हवे दोनों झन के जोड़ी हा, जेन मूवी के नाम हवे टीना टप्पर। हाँ भाई, अउ यहू मूवी हा थिएटर में बहुत ही अच्छा चलिस हावे। अब आदमी मन के एक ठक सवाल हावे, का ये मूवी ला थिएटर में देखे के बाद आप मोबाइल में देख सकते हैं, यूट्यूब में कब रिलीज होही कहिके? ये बहुत बड़े सवाल हावे। तो भाई, आप मन के लिए एक बहुत बड़े खुशखबरी है। हाँ यार, ये मूवी हा अब ना आप मन ला मोबाइल में देखे बर मिल जाही। अब वो कहाँ देखे बर मिलही, कैसे देखे बर मिलही, आप मन ला बता पाबो। तो यार, कुछ फैंस के लिए ना ये हा खुशी के बात नहीं होही, काबर कि ये मूवी हा ना यूट्यूब में रिलीज नहीं होने वाला है, बल्कि एक ओटीटी प्लेटफॉर्म में रिलीज होने वाला है, जेन ओटीटी प्लेटफॉर्म के नाम हावे एन माही फिल्म मोबाइल एप्स। हाँ यार, आप मन ला बतात हों, हमर छत्तीसगढ़ में एक ओटीटी प्लेटफॉर्म हावे एन माही फिल्म मोबाइल एप्स, और एमे आप मन हा कोई भी छत्तीसगढ़ी मूवी ला सब्सक्रिप्शन लेके देख सकते हो। त भाई, आप मन टीना टप्पर यहू मूवी ला 10 अगस्त तक के ये ओटीटी प्लेटफॉर्म में देख सकते हो। तो जेन मन ह सब्सक्रिप्शन ले सकते हो, वो मन ह सब्सक्रिप्शन लेके देख सकते हो। लेकिन जेन मन ह यूट्यूब में इंतजार करत हे यार, ओकर मन के लिए ये खुशी के बात नहीं हो, काबर कि अब ये ह ओटीटी ऐप में आथे, तो यूट्यूब में अभी आए के संभावना नहीं है। तो अब आप मन बताओ कि आप मन ह ये मूवी ला सब्सक्रिप्शन लेके देखना चाहो या अउ इंतजार करो यूट्यूब में कब आही कहिके, कमेंट में बताओ। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।